जे वही तू ससुरा जहिया वो हमारा के डांट के। अरे जहिया हमें जइबो न ससुरा तोरा डांट के तो तोए बाप से गायर मराई लिए कन्ने हट के बुझली। हसुआ से मरबौ जानी घेटी अपन काट के। अरे हसुआ से घेच काट के मरबी तो सब कोई गायर देतो, वैसे बढ़िया 5 गो छौड़ा से गायर मरा के मर जाइए सब दिन नाम लेतो बुझली। करतियो हम तोरा बहुते प्यार के। अच्छा करे छी हमरा से बहुते प्यार रे कोरिया जान जेतो ने हमर घर के लोग त गायर में लड़ा दे के देतो बाजार बुझली। तोरा बिना जान हमर जिंदगी अन्हार गे। की कहली रे हमरा बिना तोहर जिंदगी अनार छौत रे कोरिया के जन्मल से कि हमें तोरा एक में मुद देलियो जे तोहर जिंदगी अनार हो गेलो। तोरा में रानी हमर बोतलिया प्राण गे। कितना सुंदर गावे छी रे पदवा के पोता, हमरे में बसल छौ प्राण। चल कोई बात नहीं छे, हमर बुढ़िया बकरी के ले जो कन्या नरिया में पेलते रहिए। कहौ घर में डरी जानी तोरा समझा के। तो आय कोरिया धर्मेंद्र हमरा नहीं समझो, नहीं तो हम अपन बुढ़वा दादा से देवो तोरा घर में लौड़ा तोड़बाई बुझली। हमर जेबौ जाबा हम देखली है के। रे बुझना बा के पोता, जब तो मरिए जेबी तो तोहर घर बिचकल रहतो जे मैं तोरा जेबो देखै ले।